आगे आवेलन, नहीं के साथ निभावेलन। हर गांव गली में चर्चा बा, सबके सम्मान दिलावे। सब मिलके आगे आवेलन, नहीं के साथ निभावेलन। हर गांव गली में चर्चा बा, सबके सम्मान दिलावेलन। झारखंड का बना मसीहा, हर ख्वाहिश अब पूरी है। गढ़वा के आवाज बने खातिर मिथिलेश जरूरी है। हाँ, गढ़वा के आवाज बने खातिर मिथिलेश जरूरी है। शिक्षा और स्वास्थ्य के सुविधा जन जन तक पहुँचावेले। कौनो हो के योजना ही क्षेत्र में पहले लावेले। हाँ, बिजली पानी सबके मिलल बा और भी आगे सपना बा। गरीबन के रक्षा खातिर शेर खड़ाई अपना बा। बिना वोट के कुछ ना होखी, बस ई है मजबूरी है। हाँ, गढ़वा के आवाज बने खातिर मिथिलेश जरूरी है। हाँ, गढ़वा के आवाज बने खातिर मिथिलेश जरूरी है। गढ़वा के आवाज बने खातिर मिथिलेश जरूरी है। गुरुजी स्टूडेंट क्रेडिट कार्ड की सुविधा लवले। महिला के सम्मान मिलल, मैया योजना दिलले। हाँ, 1500 रुपया के राशि जल्द ही बढ़े वाला बा। माई बहनी और चाची के बन के आयल रखवाला बा। सबके किस्मत चमकी अब की जे भी करत मजदूरी है। हाँ, गढ़वा के आवाज बने खातिर मिथिलेश जरूरी है। हाँ, गढ़वा के आवाज बने खातिर मिथिलेश जरूरी है।